उम्मीदवार मुफ्ता इस्माइल जी ॿीहर ॻणप वारी जेका दरख़्वास्त थी उनखे 4 मई ते ॿुधणी जो बि करार ॾिनो आहे। जेके प्रोग्राम में इन ते ॻाल्हाईंदासीं। गॾोगॾु ॻाल्हाईंदासीं त अॻूणे वज़ीर आज़म शाहिद खाकान अब्बासी पीपल्स पार्टी यानी सिंध हुकूमत खे बिराए रास्त मुलविस करार ॾिनो आहे। 249 में बकौल उन्हनि जेके दांधलियूं थियूं आहिनि इन्हनि ॿिन्हिनि मौज़ुअनि ते ॻाल्हाइबो। इन वक़्तु असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे पीपल्स पार्टी जो मरकज़ी अॻवान ऐं सूबाई वज़ीर जनाब नवाब तैमूर टालपुर साहब। तैमूर टालपुर साहब, प्रोग्राम में ख़ुशि आमदीद। महिरबानी अदा, थैंक यू। अच्छा नवाब साहब, अॼु शाहिद खाकान अब्बासी जेको आहे उन इल्ज़ाम मड़ियो आहे त सूबाई हुकूमत बिराए रास्त मुलविस आहे ऐं इन तरह जूं जेके चूंडूं हूंदियूं आहिनि उहे सिलेक्टेड खे ई खटाए वेंदो आहे ऐं असां सिलेक्टेड जो लफ़्ज़ जेको ॾिनोसीं उहो बिल्कुलु सही ॾिनोसीं। छा चवंदो अदा, रिपीट कजो, आवाज़ ब्रेक पई थिए। जी, शाहिद खाकान अब्बासी नवाब साहब चयो आहे त इन तरह जूं चूंडूं जेके आहिनि उहे सिलेक्टेड ई खटंदा आहिनि ऐं सूबाई हुकूमत बिराए रास्त मुलविस आहे दांधली जेका थी आहे 249। बिस्मिल्लाह रहमान रहीम। त मां सम्झां थो हे त रुगो पंहिंजे पाण ते माण्हू खिलाइण वारी ॻाल्हि आहे। जी, साफ़ शफ़ाफ़ चूंड इन खां मथे इन खां बहितर मां सम्झां थो शायदि मुश्किल थी हुजे किथे बि पाकिस्तान जे एतिरे वॾे मुल्क में किथे बि अवां जी जिथे बि धांधली थींदी आहे, को क्राए थींदी आहे, को पोलिंग एजेंट गाइब थींदा आहिनि, को हमलो गाइब थींदो आहे, को फायरिंग थींदी आहे, धांधली थींदी आहे त झेड़ो थींदो आहे। हिते मूंखे ॿुधायो एतिरी पीसफुल इलेक्शन अवां पोइ 10-12 साल में कॾहिं ॿुधी आहे जिथे कंहिं बि क़िस्म जी का बि शिकायत न हुजे, कंहिं बि क़िस्म जो खॾो न थियो हुजे। एतिरी साफ़ शफ़ाफ़ इलेक्शन खे त मां सम्झां थो असांखे उमेद हुई त असांखे शाबाशी ॾींदा असांजा दोस्त ऐं मुबारकी ॾींदा अहिड़ी इलेक्शन कराइण ते। छो त असांखे पंहिंजी शिकस्त क़बूल करणु बि खपे। हे बि सियासत जो हिकु हुस्न आहे, कॾहिं जीत आहे कॾहिं हार आहे। मुंहिंजे ख़्याल सां शर्मिंदा थियण जी का एॾी ॻाल्हि बि कोन्हे नून लीग लाइ, को एॾो को हो लखनि जे हज़ारनि जे मार्जिन ते कोन हारिया आहिनि। सभनि जे मार्जिन ते हुननि इलेक्शन पंहिंजी लूज़ कई आहे ऐं 5-6 हज़ार वोट वधीक मिला त असांखे खटे वञनि हा। ऐं बिलीव मी इहो असांखे खटनि हा त असीं ॿाहिरि वेठसि। मां ज़रूरु मुबारकबाद ॾियां फ़ोन करे त ठीकु आहे, तव्हां खटे विया एतिरनि वोटनि सां, तव्हांखे मुबारकबाद हुजे। पहिरें ॾींहं खां ख़बर हुई त इहो मुक़ाबिलो जेको आहे ॿिनि पार्टियुनि जे विच में ई हूंदो। नून लीग ऐं पीपल्स पार्टी छो ॿ ई जमहूरी ताक़तूं आहिनि ॿिया, त हाणे हे सेलेक्टर्स कंहिंखे आणींदा आहिनि कंहिंखे छॾंदा आहिनि। अच्छा नवाब साहब, जेके बि सर्वे थिया उन में पीपल्स पार्टी जो ज़िक्र 5-6 माना आख़िरी नंबरनि ते अचे पियो। शाहिद खाकान अब्बासी बि इहा ॻाल्हि कई आहे त उहा पार्टी जेका 4थे नंबर ते हुई, जेके सर्वे थिया हिकु रिपोर्टिंग थियूं, अचानक इहा पार्टी खटे कीअं वई? ऐं अव्हां ॿुधायो त अव्हां जो बि वाक़ई उत में असां जॾहिं ॾिठोसीं पिए त इलेक्शन खां अॻु में मुक़ाबिलो ईअं पियो महसूसु थिए त ॼण नून लीग ऐं PTI जे विच में आहे या PSP जो थोरो हुन में किरदारु हूंदो। अव्हां उन सर्वे में छो न हुयो? जेसि ताईं ॻाल्हि आहे PTI जी, तव्हांखे ख़बर आहे PTI 11 इलेक्शनूं 11 बाय इलेक्शन हारे चुकी आहे। हुकूमत में हूंदे, वफ़ाक़ जो नुमाइंदो हूंदे, पंहिंजो प्राइम मिनिस्टर ऐं सॼी कैबिनेट हूंदेसि हूंदे उन्हनि खे अवाम इहे चमाटनि ते चमाटूं हयूं आहिनि। हर चकर इन्हनि ठाहियो आहे, इन्हनि खे ख़राबु कयो आहे। छो त अवाम कावड़ में जॾहिं अचे थी या अवाम जॾहिं जज़्बाती थिए थी, अवाम तव्हांखे मोचड़ा थी आणे सघे, तव्हां ते मथां फायरिंग ऐं गोलियूं करे सघंदी। उन्हनि जो हक़ किराए ते कीअं उन्हनि जो वोट उहो इस्तेमालु करे ऐं तव्हांखे निछो ॾेखारनि था, जेको उन्हनि कयो। सो जेसिताईं ॻाल्हि आहे पीपल्स पार्टी इन सीट खटण जी, त हे सीट त पहिरीं पीपल्स पार्टी खटी रही आहे। पीपल्स पार्टी खटी आहे, कॾहिं नून लीग खटी आहे ऐं विच में जेको आहे सो फैसल वाडा खे त ज़बरदस्ती खटाए पियो। अवां सभिनि खे ख़बर आहे, सॼे पाकिस्तान जी सिंध जी अवाम खे ख़बर आहे त कहिड़े नमूने फैसल वाडा खटियो ऐं कीअं हुनखे खटायो ऐं घणे वोट ते खटियो। सो अहिड़ी नून लीग इलाही नुक़सानु पंहिंजे पाण खे डेमोक्रेसी खे ॾिनो आहे। अच्छा, हाणे नवाब साहब हाणे मुफ्ता इस्माइल वियो आहे त इहा रिकाउंटिंग थिए, अव्हां रीपोलिंग जो मुतालबो पिया कयो, त रिकाउंटिंग जो मुतालबो अव्हां छो नथा कयो ऐं अव्हां रीपोलिंग छो पिया चाहियो? जॾहिं बि तव्हां किथे रिकाउंटिंग करायो था त उनजा को मक़ासिद हूंदा आहिनि, को रीज़न्स हूंदा आहिनि, को वजह हूंदी आहे, को शर्त शायदि हूंदा आहिनि। या त असांखे अहिड़े की प्रूफ आणे ॾियनि, उहो प्रूफ असांखे आणे ॿुधाइनि त हे हिते धांधली ठही, हिते ज़्यादती ठही, हिते का ग़लती बि ठही हुजे असांखां पीपल्स पार्टी हुकूमत खां या इलेक्शन कमीशन खां, त मां उनजी ॻाल्हि मञण लाइ तयारु आहियां। पर जॾहिं हिकु साफ़ सुथिरो अमल पेश आयो आहे त उन अमल खे ख़राबु छो था करणु चाहिनि? जे उन्हनि खे वरी बि हिकु चकर आज़माइणी आहे पंहिंजी। अव्हां रीपोलिंग जो मुतालबो छो पिया कयो? अव्हां छो था चाहियो त रीपोलिंग थिए? जॾहिं अव्हां चाहियो था त साफ़ शफ़ाफ़ इलेक्शन थी आहे त पोइ अव्हां रीपोलिंग जो छो पिया चाहियो?
असीं रीपोल चाहियूं नथा, पर जे हो रीपोल चाहिनि था त असां उन्हनि खे वरी मैदान में मुक़ाबिलो करण लाइ तयारु आहियूं। पहिरीं असां फुली प्रिपेयर्ड बि न हुआसीं, छो त असांजी कोशिशि हुई SOPs जे करे जेके कोविड हले पियो, रमज़ान जो महीनो हले पियो, इन में ब्रेक अचे, असां जे नमूने कमु करे सघंदासीं उन नमूने असां कमु न कयो। हाणे जे वरी इलेक्शन कंदा त पोइ असां प्रॉपर वर्क करे पंहिंजी तंज़ीम खे वधीक बहितर तरीक़े सां अॻिते आणे। ऐं मां सम्झां थो नवाब साहब बकोल अवां जे तव्हां उहा वर्क न करे सघियो रमज़ान जे करे, अवां पंहिंजे वोटर्स खे उहो मोटिवेट न करे सघियो, पोइ बि अवां खटे वियो। अवां छा था सम्झो त अवां खे मतिलबु कहिड़े छा सम्झी वोटरनि अवां खे वोट ॾिनो हूंदो? अवां जी कारकर्दगी अवां छा कहिड़ा सबब हूंदा जो अवां खे खटायो? अॼु सॼे पाकिस्तान में तव्हांजो बहितरीन हेल्थ केयर सिस्टम सिंध में आहे। तव्हांजे बॉर्डर्स था माण्हू इलाज कराइण लाइ सिंध में चंदा मुफ़्त इलाज वाहिद हिकिड़ो सूबो ई कराए थो तव्हांखे। अवां जो वाहिद सूबो आहे जेको सॼे पाकिस्तान खे नेशनल ग्रिड ते बिजली पियो थर खोलिजे थो। अवां जो वाहिद सूबो आहे जंहिंमें गवर्नेंस आहे। मां 13 सालनि जी ॻाल्हि त न करे सघंदुमि, पर मां तव्हांखे शर्तिया चवां थो त मुक़ाबिलो कयो कंहिं बि सूबे में पोइ 5 सालनि में वधीक असां खां बहितर डेवलपमेंट या वधीक बहितर कंहिंजी कारकर्दगी हुजे त असांखे ॿुधाइनि। इन्हनि 5 सालनि में जेको डेवलपमेंट थी आहे ख़ुसूसन कराची में, हैदराबाद में, उहो तव्हांजे साम्हूं जेके असां फ्लाईओवर्स ठाहिया आहिनि, अंडर पासिस ठाहिया आहिनि, हर जाइ ते हॉस्पिटल जा रोड ठहनि था। अवां चओ पिया तव्हांखे कारकर्दगी जो बुनियाद ते जेको आहे उहो उन हल्के वारनि वोट ॾिनो, पर नवाब साहब 5% जिते वोट अगरि अवां सम्झो पिया त मार्जिन थोरो आहे त पोइ त उन उम्मीदवार जो राइट आहे त उहो रिकाउंटिंग लाइ वञे। अवां रिकाउंटिंग वारे अमल खां मतिलबु उन खां इनकार छो पिया कयो? वोटिंग अगरि थिए कोन्हे, असांजो जेको आहे 20% जो रेशो आहे न, पर तमामु घटि मार्जिन थियो आहे न। 600-700 वोटनि ते खटियो आहे अवां। 600-700 वोट कोई एॾो वॾो मार्जिन न आहे। 600-700 वोट त रिकाउंटिंग में हेठि मथे बि थी सघनि था। तव्हां मूंखे ॿुधायो त इहो घटि वोट छो? तव्हां नथा ॿुधाए सघो त मां तव्हांखे ॿुधायां। घटि वोट त उन अवां ॿुधायो छो घटि वोट थिया? ॻाल्हि त कोरोना ऐं कोविड-19 जो डपु जंहिंजे करे माण्हू घटि निकिता ऐं जंहिंजे करे असां इन एडवांस पहिरीं वार्निंग ॾिनी त इलेक्शन कमीशन जी महिरबानी करे इलेक्शन डिले कयो, उन्हनि न मञियो। पहिरियों मसइलो। ॿियो मसइलो, रमज़ान पियो हले। रमज़ान में पाकिस्तान जा पीपल्स पार्टी जा वर्कर्स अची सघनि था ॿाहिरि वोट लाइ, नून लीग जा अची सघनि था, मां सम्झां थो। पर जेको PTI जा वोट आहिनि न, जेको शैतान आहे, शैतान रमज़ान में बंदि हूंदो आहे, उहो त ढोल म्यूज़िक नच गाने ते ईंदो आहे, त रमज़ान में तो निकिरी कोन सघंदोसीं। इहे शयूं जेके इहे सभु हिननि खे हेठि करे वेंदा। न, पर कुझु सवनि वोटनि जो फ़र्क़ु आहे। अगरि रिकाउंटिंग में वञे त मिफ्ता इस्माइल वञे थो पियो त मां सम्झां थो त हिकिड़ो जमहूरी प्रोसेस आहे, जो हुनजो जमहूरी राइट बि आहे, त भले रिकाउंटिंग ते वञे। पीपल्स पार्टी खे कोई एतिराज़ त न हुजणु घुरिजे हुन ते। कोर्टूं कोर्टनि वटि वञनि, असांखे कोर्ट जो तमामु घणो एतिराम आहे। जे कोर्टूं हिननि खे मोकिलियूं त बिस्मिल्लाह, 1 चकर न 2 चकर रिकाउंट कराए वठनि। ऐं मूंखे वरी बि इन करे असांखे वधीक डपु आहे जे रिकाउंट थिए थी ऐं हिननि जा वोट अञा घटिजी विया त वरी ॿिया इल्ज़ाम कूड़ा लॻाईंदा इलेक्शन कमीशन ते। छो त तव्हांखे त ख़बर कोन्हे, ग़लती में को 4 वोट असांजा बि वधी सघनि था, 4 वोट उन्हनि जा वधी सघनि था। रिस्क वठण लाइ तयार आहिनि त भले वठनि। बिल्कुलु सही। पर नवाब साहब, अवां नथा सम्झो त यूसुफ रज़ा गिलानी जे सेनेट में अपोजिशन लीडर चूंडजण खां पोइ हीअ का इलेक्शन थी आहे त नून लीग ऐं पीपल्स पार्टी हिकु दफ़ो ॿीहर आम्हूं साम्हूं अची विया आहिनि। तव्हां नथा सम्झो त इन सां हाणे हिकु त PDM में जेको हिकु दफ़ो ॿीहर चांस हुयो त पीपल्स पार्टी वरी मुतहरिक नज़र ईंदी, हाणे उहो मुतहरिक नज़र न ईंदी, ऐं मुस्तक़बिल में छा हाणे हिकु दफ़ो ॿीहर नून लीग ऐं पीपल्स पार्टी हिक ॿिए जे मध्य मुक़ाबिल हूंदा? मां इन करे तव्हांखे चवां पियो त नून लीग पहिरीं ग़लतियूं कयूं आहिनि ऐं हाणे वरी पंहिंजी ग़लतियूं दोहराए पई। बजाए सम्झण जे, माहौल खे सम्झण जे, जो PTI खे मज़बूत करणु चाहिनि था। मूंखे ख़बर न आहे, छो त मरियम नवाज़ साहिबा ई चयो आहे त उहो चाहिनि था त 5 साल इमरान ख़ान पंहिंजा पूरा करे, उन पॉलिसी ते हले पई त भले उहो सही पिया हलनि। पर जो चाहिनि था त इन्हनि कूड़नि मां, इन्हनि चोरनि मां, इन्हनि वोटनि जे चोरनि खां, इन्हनि सेलेक्टेड खां जे हुकूमत वञे त इन्हनि खे पॉलिसी चेंज करणी पवंदी ऐं आवाम जे मुस्बत पॉलिसी आणणी पवंदी। बजाए हिन जे नमूने हींअर हलनि पिया, हे जमहूरियत खे बि नुक़सानु ॾियनि पिया ऐं हे इमरान ख़ान खे ताक़तवर कंदा पिया। त पोइ अवां मुस्तक़बिल में कीअं था ॾिसो? छा हाणे PDM में पीपल्स पार्टी बाज़ी जीअं मुतहरिक नज़र न ईंदी? पीपल्स पार्टी में हाणे PDM जो हिसो न बणिजंदी अहिड़ी सूरत हाल में? न, असां जेतिरो चाहियूं था त असीं PDM खे पाण में वेझो कयूं, हुननि जी मदद कयूं, सपोर्ट में गॾु अचूं।
नून लीग पॉलिसी हाणे डिफरेंट आहे, नून लीग नथी चाहे त पीटीएम वरी गॾु ते इन करे शायदि पर असां हिन हुकूमत जे ख़िलाफ़ आहियूं ऐं पीटीए जे ख़िलाफ़ रहंदासीं। असांजी जदोजहद आख़िरी टाइम ते बरक़रार रहंदी। ठीकु आहे। अच्छा नवाब साहब मुख़्तसरन ॿुधाइजो त पीपल्स पार्टी छा थी चाहे, रीकाउंटिंग या रीपोलिंग 249 ते? असीं सम्झूं था त रीकाउंट जी ज़रूरत आहे, रीपोल जी ज़रूरत आहे, पर जे उन्हनि खे शौक़ु घणो आहे त असीं उनखे वेलकम कयूं त भले मैदान में अचनि, वरी पोल कराइनि ऐं असां पंहिंजी लीड डबल करे ॾेखारियूं। वॾी महिरबानी नवाब तैमूर टालपुर साहब असांखे वक़्तु ॾियण जी। नाज़रीन, नवाब पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ ॿुधो, जंहिं त फ़िलहालु ज़रूरत कोन महसूसु नथी सम्झे पीपल्स पार्टी ऐं सिंध हुकूमत त 249 ते रीकाउंटिंग या रीपोलिंग थियणु घुरिजे, बल्कि इलेक्शन कमीशन अगरि को फ़ैसिलो करे थी पई त पोइ त इन्हनि खे उहो फ़ैसिलो क़ाबिल क़बूल हुजणु घुरिजे। प्रोग्राम हिते वठूं था नंढी साई खां पोइ प्रोग्राम में ॿीहर हाज़िर थींदासीं। नज़री प्रोग्राम हिकु दफ़ो ॿीहर तव्हांखे भलीकार। कोरोना जी टीं लहर गुज़िरियल 2 लहरनि खां त ख़तरनाक आहे ई आहे, पर हाणे जे हवाले सां ख़बरूं अचनि पियूं ऐं हुकूमत उन जी तस्दीक पई करे त न सिर्फ़ु कोरोना जे हवाले सां हिते चाइना जो वायरस आहे, बर्तानिया जो वायरस आहे, अफ्रीका जो वायरस आहे, पर हाणे ख़बर पई पए त हिते ब्राज़ील क़िस्म जो वायरस बि आहे, जेको वायरस इन्हनि 3 मुल्कनि जा जेके वायरस आहिनि उन्हनि खां वधीक ख़तरनाक आहे। अहिड़ी सूरत हाल में सिंध जे जेको सिहत वारो शोबो आहे, उन जी कैपेसिटी केतिरी आहे, उते बेड मुयसरु आहिनि या न आहिनि, वेंटिलेटर्स जो मामिलो त बाद जो आहे, ऑक्सीजन जी जेका सूरत हाल आहे उहा अलाह न करे अगरि हिंदुस्तान वारी थी वई त पोइ मामलात अञा वधीक ख़राबु थींदा। अॼु प्रोग्राम जे हिन हिसे में इन ते ॻाल्हाईंदासूं त कराची में त वरी बि इंटरनेशनल शहर आहे, हिते खोड़ सारियूं अस्पतालूं आहिनि, सरकारी अस्पतालुनि सां गॾोगॾु प्राइवेट अस्पतालुनि जी बि हिकिड़ी ॼार विछियल आहे, माण्हुनि खे कंहिं न अधु ताईं हिते त सहूलियतूं मुयसरु आहिनि। हैदराबाद में कहिड़ी सूरत हाल आहे, सखर में कहिड़ी सूरत हाल आहे ऐं लाड़काणे में कहिड़ी सूरत हाल आहे, उते कोरोना जे मरीज़नि जा हिकु वार्ड रखिया विया, उन्हनि जी हाणे गुंजाइश एतिरी आहे, गुंजाइश पूरी थी चुकी आहे, छाकाणि त अॼु हिकिड़ी ख़बर आई पई त जामशोरे में जेका लियाकत मेडिकल यूनिवर्सिटी आहे उन में त अञा तोड़े जो अञा उन हद ताईं कोरोना हिते नाहे पतो, बल्कि उन जे पहिरियां ई उते कोरोना जे मरीज़नि जो जेको वार्ड आहे उन में हाणे गुंजाइश ख़तमु थी चुकी आहे। लॻभॻि अहिड़ी सूरत हाल जूं ख़बरूं असांखे सखर मां बि पवनि पियूं, लाड़काणे मां बि पवनि पियूं ऐं ॿियनि हंधनि ते बि, त उते जेके बुनियादी जेके ज़रूरतूं आहिनि, जेके बुनियादी सहूलियतूं हूंदियूं आहिनि कंहिं बि अस्पताल लाइ, उहे हिन वक़्त ताईं बि मुयसरु आहिनि। इहा ॿी ॻाल्हि आहे त गुज़िरियल साल खां वठी सिंध हुकूमत में इमरजेंसी नाफ़िज़ थियल आहे अस्पतालुनि जे हवाले सां ऐं सिहत जे शोबे जे हवाले सां, त इमरजेंसी बुनियादुनि ते कोरोना में पूरी दुनिया खे हिकिड़ी जंगी सूरत हाल में मुब्तला कयो हो ऐं उन जा असर पूरी दुनिया सां गॾोगॾु पाकिस्तान ऐं सिंध ते बि पिया हुआ ऐं अस्पतालुनि जी सूरत हाल में बि जंगी बुनियादुनि ते कमु कयो पियो वियो, पर साल गुज़रण जे बावजूदि बि असां ॾिसूं था पिया त असां उन हद ताईं न आहियूं पहुची सघिया जंहिं हद ताईं असांखे पहुचणु घुरिजे। हालांकि असांखे टाइम तमामु घणो मिलियो आहे, शायदि दुनिया जे कंहिं ॿिए मुल्क या ॿिए खिते केतिरो टाइम मिलियो हुजे जो उहे पंहिंजे मामला दुरुस्त करे सघनि। असां अञा ताईं उन सुस्त रवी जो शिकार आहियूं। इहा ॿी ॻाल्हि आहे त वैक्सीन जे अमल जो बि अञा ताईं उन हद ताईं उहो अमल बि उन तेज़ी सां नाहे फैली सघियो जेको थियणु घुरिजे। प्रोग्राम जे हिन हिसे में इन ते ॻाल्हाइबो। हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे हैदराबाद मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर फैज़ खोसो ऐं सखर मां असांखे जॉइन कंदो मुमताज़ बुखारी ऐं लाड़काणे मां असांखे जॉइन कंदो निसार खोखर साहब। फैज़ खोसो साहब, अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ पिया कयूं त हैदराबाद जी छा सूरत हाल आहे, बेडनि जी छा सूरत हाल आहे, मरीज़नि जी गुंजाइश केतिरी आहे, हिन वक़्त ताईं बेड केतिरा पूरा थी चुका आहिनि, ऑक्सीजन जे हवाले सां सवाल पिया उथनि त ऑक्सीजन वारो जेको अमल आहे उहो किथे पहुचंदो, अस्पताल उन हवाले सां पंहिंजी कहिड़ी तयारी कई आहे? असल हैदराबाद सिंध जो ॿियो नंबर वॾो शहर आहे ऐं जेको मरीज़नि जो जेको लोड आहे उहो हैदराबाद खे बर्दाश्त करिणो पवे थो। ख़ासि तौर ते जेका तव्हांजी हैदराबाद रीजन आहे, हैदराबाद डिवीज़न आहे या मीरपुर ख़ासि डिवीज़न आहे, उनखां अलावा तव्हांजी जेका शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न आहे उनजो लोड बि लामहाला हैदराबाद खे ई बर्दाश्त करिणो पवे थो। अॼु हैदराबाद जे जेके सिविल अस्पताल हैदराबाद जा आइसोलेशन वार्ड्स आहिनि उन में मजमूई तौर ते हिन वक़्त ताईं त 52 मरीज़ दाख़िल आहिनि हैदराबाद सिटी ऐं जामशोर में जेको आइसोलेशन वार्ड ठहियो आहे। पर जेकॾहिं तव्हां उन्हनि मरीज़नि जो ब्रेकअप मूंखां पुछंदो त मां तव्हांखे इहो ॿुधाए सघंदुसि त इन वार्ड में न रुगो हैदराबाद पर बदीन, मीरपुर ख़ासि, नौशर फिरोज़, सांगड़, शहीद बेनज़ीराबाद, जामशोरो, टंडो मोहम्मद ख़ान, खैरपुर, मटियारी, दादू ऐं शहदाद कोट जा जेके मरीज़ आहिनि उहे बि सिविल अस्पताल हैदराबाद जे इन्हनि आइसोलेशन वार्ड में दाख़िल थियल आहिनि। मजमूई तौर ते जेका गुंजाइश रखी वई आहे HDU ऐं ICU जी, उहा ICU जी त 36 बेड आहिनि हैदराबाद जी सिविल अस्पताल में ऐं 35 बेड जेके आहिनि उहे HDU में आहिनि। उन्हनि में मरीज़नि जी घटि वधाई जो अंग थींदो रहे थो, छाकाणि त
तमामु घणा मरीज़ जेके आहिनि उहे पंहिंजनि घरनि में आइसोलेट कया पिया वञनि। हिन वक़्तु जेके हैदराबाद में जेके मरीज़ आइसोलेटेड आहिनि, मिसाल तौरु 1932 जेके आहिनि उहे पेशेंट्स एक्टिव आहिनि, एक्टिव केस मौजूदु आहिनि, उहे पंहिंजनि घरनि में आइसोलेट आहिनि। जेकॾहिं इहो बर्डन तव्हांजे हॉस्पिटल्स ते अची वञे त हॉस्पिटल्स में तव्हांजे में एतिरी गुंजाइश ई मौजूदु कोन्हे को जे इहो मरीज़नि जो जेको ॿार आहे उहो बर्दाश्त करे सघे। अच्छा, इहो ॿुधाइजो त ऑक्सीजन जे हवाले सां अस्पताल जी कहिड़ी तयारी आहे? जेका सूरत हाल ॿुधाई पई वञे त हिन वक़्तु हैदराबाद जेको आहे उहो सिंध में पहिरें नंबर ते आहे, जिते कोरोना जो जेको सैकड़ो आहे उहो 17% ते पहुची वियो आहे। ऐं अगरि इहो वधे थो पियो त पोइ अस्पतालुनि खे ऑक्सीजन जी पहिरीं बुनियाद ते ज़रूरत पवंदी आहे। तयारी कहिड़ी आहे अस्पतालनि जी? मुमताज़ ही दुरुस्त की कयां त हैदराबाद में जेका ऑक्सीजन जी त अञा ताईं का शिकायत कंहिं अस्पताल मां कोन आई आहे। ऐं न ई त छाकाणि त आइसोलेशन वार्ड सिर्फ़ु तव्हांजो आहे ई सिविल अस्पताल हैदराबाद में, त उते अञा ताईं ऑक्सीजन जी का शिकायत कोन्हे। पर ज़िलई इंतिज़ामिया जो जेको हिकिड़ो कल्ह इजलास थियो हो जंहिंजी सदारत कई हुई कमिश्नर हैदराबाद, उन इहो तजवीज़ ॾिनी आहे त सरकार खे इहो लिखिजे त जेका कारखाननि खे ऑक्सीजन मुहैया कई पई वञे उहा रोकी वञे, छाकाणि त इहो लोड जेको आहे उहो मरीज़नि जो वधणो आहे हैदराबाद ऐं पसगिरदाई वारनि इलाइक़नि में कोरोना जे, उन करे ऑक्सीजन जी ज़रूरत पइजी सघे थी, खोट पैदा थी सघे थी। हिकिड़ो ख़दशो ज़ाहिर करे सरकार खे डिवीज़नल इंतिज़ामिया ख़त लिखण जो फ़ैसिलो कयो आहे त ऑक्सीजन जेका कारखाननि खे फ़राहम कई पई वञे उहा रोकी वञे, उन मिक़दार घटि करे अस्पताल। अच्छा फैज़, इहो ॿुधाइजो त भला जेको वैक्सीनेशन जो अमल हुयो उहो किथे पतो? माण्हुनि जी केतिरी दिलचस्पी रही आहे त वैक्सीनेशन कराइजे? हुकूमत इन हवाले सां कहिड़ो तर्क पई वठे त माण्हुनि खे जेको आहे उहो ॿार विझिजे त हर सूरत में वैक्सीन कराइणु घुरिजे? ॾिसो, इब्तिदाई तौर ते त जेको असांजे 60 साल खां मथे जी उमिरि जा माण्हू हुआ उन्हनि जी जेका वैक्सीनेशन आहे उहा मरहलो मुकमल थियो आहे। पर उन में बि माण्हुनि जी जेका दिलचस्पी आहे उहा एतिरी नज़र असांखे कोन आई आहे। जेके माण्हू थोरा बाशऊर आहिनि, जिन खे ख़बर आहे त हिन वैक्सीन जे करे असां कोविड खां बची सघूं था या उन जा असर घटि थी सघनि था, त उहे माण्हू रश कनि था वैक्सीनेशन सेंटर्स ॾांहुं। हिन वक़्तु हैदराबाद ज़िले में मजमूई तौर ते 11 वैक्सीनेशन सेंटर्स आहिनि जिन में वैक्सीन जो अमल हलंदड़ आहे। पर जुमे जो ॾींहुं ऐं कल्ह जेको काल वारो ॾींहुं गुज़रियो आहे उहो ॾींहुं बंदि कयो वियो आहे मजमूई तौर ते सिंध में। त जुमे ते वैक्सीन न थींदी, बाक़ी माण्हू जेके आहिनि उहे छंछरु आचर ते बि वैक्सीन कराए सघनि था। ऐं हिकिड़ो सेंटर हैदराबाद जो अहिड़ो आहे भिटाई अस्पताल जो जेको 2 शिफ्टनि में वैक्सीनेशन करे थो। मां तव्हांखे हलंदे हलंदे इहा ॻाल्हि बि ॿुधाए छॾियां त हैदराबाद में जेको इन जी पोज़ीशन आहे वेंटिलेटर्स जी, त वेंटिलेटर्स जेके आहिनि उहे सिविल अस्पताल में ई मौजूदु आहिनि ऐं DHO सतह ते अञा ताईं उन हवाले सां का मालूमात असांखे न मिली सघी आहे। न ई उते कंहिं ॿी अस्पताल में वेंटिलेटर लॻाइनि। 20 वेंटिलेटर्स जेके आहिनि उहे कोरोना जे मरीज़ लॻाइनि। ठीकु आहे। अच्छा मुमताज़ बुखारी, अव्हां ॿुधाइजो त सखर जी छा सूरत हाल आहे? वेंटिलेटर्स केतिरा एक्टिव आहिनि? कोरोना जे मरीज़नि जेके बेड हुया उनजी हाणे केतिरी गुंजाइश आहे? मरीज़ केतिरा आहिनि? ओवरऑल छा सूरत हाल आहे सखर जी? ममता साहब, मुंहिंजो आवाज़ अव्हां ताईं अचे पियो? सखरी अहिड़ो आवाज़ अचे पियो? जी जी मुमताज़ जी। हा, त सखर हिकु अहिड़ो शहर हो जिते सॼे मुल्क में जॾहिं वबा फैली त सखर में ई हुनजो खुदि घर ठाहियो वियो ऐं उते ई पहिरीं खेप कोरोना वारनि जी जेके ॿाहिरां आई उहा सखर में तरसी हुई। सखर ऑलरेडी अलर्ट शहर रहियो आहे। पर सूरत हाल इहा आहे त जेके सरकारी सतह ते सहूलियतूं आहिनि उहे तमामु घटि आहिनि। छो त हिन वक़्तु बि जॾहिं गर्मी शदीद थी आहे त गैस्ट्रो या ॿियनि बीमारियुनि जे करे ऑलरेडी बेड घणा ऑक्यूपाइड थी विया आहिनि ऐं उते बीमार बि तमामु घणा अची विया आहिनि। ऐं जेकी बिजली आहे उहा न हुजण जे करे असां ॾिठो त अक्सर राति जो मरीज़ जेके आहिनि उहे ॿाहिरि सुम्हनि पिया। ऐं वेंटिलेटर जेके अॻु में हिते फराहम कया विया हुआ उनजी कोरोना जे पहिरें ई जॾहिं मरहले दौरान सखर खे ॾिना विया हुआ त उन वक़्तु ई केतिरा ई उन मां कारगर साबित न थिया हुआ। हिन वक़्तु बि जेके वेंटिलेटर आहिनि उन्हनि में अक्सरियती वेंटिलेटर्स जी सूरत हाल इहा आहे जो उहे हलण जे क़ाबिल न आहिनि। ऐं जॾहिं त गैस जी सूरत हाल जेतोणीकि अस्पताल अमले सां मुंहिंजी ॻाल्हि थी उन्हनि चयो त असां वटि एमरजेंसी खे मुंहुं ॾियण लाइ उहा सहूलियत मौजूदु आहे। पर सखर में ई ऐं खैरपुर में असां ॾिठो आहे त यूनिवर्सिटी में बि कैविलिटीज़ कोरोना जे करे थियूं। सखर में बि डेथ रेशियो जेको आहे हाणे उहो वधियो आहे। ऐं उनखां सवाइ जेके
जेके कोरोना में अच्छा ममता जी, जेका वेंटिलेटर्स जी ॻाल्हि, ममता तव्हां जेका वेंटिलेटर्स जी ॻाल्हि पिया कयो त उहे केतिरनि ई ॾींहंनि खां या केतिरे अरसे खां जेके आहिनि उहे ख़राबु पिया आहिनि, त इंतिज़ामिया इन हवाले सां को इंतिज़ामिया जो मौक़िफ़ आयो आहे त इहे छो ख़राबु पिया आहिनि? हीअ एमरजेंसी सूरत हाल आहे, जंगी माहौल जुड़ियल आहे ख़ासि करे सिहत वारे शोबे जे हवाले सां, त पोइ हिन खे वेंटिलेटर्स खे ईअं ई ख़राबु पिया आहिनि, कुझु इंतिज़ामिया छा पई चए, कहिड़ो उज़र पई ॾिए? अच्छा, असांजो आवाज़ जो मामिलो आहे ममता सां, जीअं असांजो राब्तो बहाल थींदो त असां हुनखां ज़रूरु मालूम कंदासीं। अच्छा निसार, अव्हां ॿुधाइजो त लाड़काणे जी छा सूरत हाल आहे, केतिरा बेड्स आहिनि कोरोना जे पेशेंट्स जे लाइ, ऐं उन्हनि जी गुंजाइश हाणे केतिरी बची आहे, वेंटिलेटर्स वारो सिलसिलो कीअं केतिरो पतो आहे, ऐं वेंटिलेटर्स जी सूरत हाल कहिड़ी आहे, उहे एक्टिव आहिनि न आहिनि? लाड़काणे जो जेको चाणका मेडिकल कॉलेज अस्पताल लाड़काणे में कोरोना जो ICU ठाहियो वियो आहे, उन में त टोटल 24 जेके आहिनि से बेड लॻल आहिनि ऐं 24 मरीज़नि खे दाख़िल करण जी गुंजाइश आहे। पर हिन वक़्तु उन में 2 बेड एक्स्ट्रा लॻल आहे, 28 मरीज़ दाख़िल कया विया आहिनि ऐं उन सां गॾोगॾु हाई डिपेंडेंसी वार्ड हिकिड़ो ठाहियो वियो आहे। जेको हाई डिपेंडेंसी वार्ड आहे उन में बि 8-10 जेको 100 मरीज़ ॿिया दाख़िल करे, उन खां पोइ अॼु जो जेको तादादु आहे उहो 32 मरीज़नि जो ॿुधायो वञे थो ऐं इहो रेशो अहिड़ो आहे जेको हाणे रिसेंटली हिन थर्ड वेव में वधियो आहे। पहिरियां उन में मरीज़ तमामु घटि हूंदा हुआ, हाणे वधी रहिया आहिनि ऐं उन सां गॾोगॾु जेको ऑक्सीजन आहे उन जी खपत जेका आहे सा डेली तमामु घणी वधी वई आहे, जंहिंजे करे हिननि इंतिज़ामिया ॿुधायो आहे, जेको उतां जी आहे चाणका अस्पताल जी इंतिज़ामिया पर्टिकुलरली AMS आहे, एडिशनल मेडिकल सुपरिटेंडेंट जनरल डॉक्टर गुलज़ार चुनियो, उन ॿुधायो 600 खनि ऑक्सीजन सिलेंडर बल्क में रोज़ानो उहो रखंदा आहियूं त जीअं कंहिं बि एमरजेंसी में कमु अची सघनि। वेंटिलेटर्स जी सूरत हाल इहा आहे त उन में वेंटिलेटर्स जेके आहिनि से उहे ठीकु ठाक आहिनि ऐं उहे उन्हनि मां कुझु वेंटिलेटर्स शिकारपुर मां विया हुआ जेके पिणु हिते ई STU में कमु कनि था। त हिन में चाणका अस्पताल में सिर्फ़ु लाड़काणे शहर जा ई न, पूरी रीजन जा कंबर शहदादपुर, शिकारपुर, जैकबाद ऐं घुटकी जा बि मरीज़ जेके आहिनि से उहे दाख़िल आहिनि। उनजे करे तमामु हिन वक़्तु रश जेका आहे उहा ICU ते तमामु घणी आहे। अच्छा निसार, इहो ॿुधाइजो त जेको वैक्सीन वारो अमल हुयो उहो लाड़काणे में केतिरे हद ताईं मुयसरु थियो आहे? माण्हुनि वैक्सीन हणाइण शुरू कई आहे या माण्हू अञा बि लवाइनि पिया त वैक्सीन वारो जेको टिका आहिनि उहे न लॻाइणु घुरिजे? असल ॻाल्हि इहा आहे कि वैक्सीनेशन जीअं पहिरियां हुकूमत चई, वफ़ाक़ी सरकार चयो त तव्हां जेको SMS जे ज़रिए करियो ऐं SMS ते रजिस्ट्रेशन जेका 50+ ते आई, 60+ तमामु थोरनि माण्हुनि कराई। जॾहिं 50+ आई त कुझु उन में जेका माण्हुनि जो वॾो तइदादु अचणु शुरू थियो, पर हाणे उन में तोड़े जो हुन वॉक इन वैक्सीनेशन शुरू कई आहे त अची रजिस्ट्रेशन कराइण जी ज़रूरत न आहे, तव्हां अची वैक्सीन करायो। पर उन जे बावजूदि तमामु थोरा माण्हू जेके आहिनि, घटि माण्हू जेके आहिनि वञनि था ऐं आमतौर माण्हुनि में जेका आहे सा वैक्सीन जे बारे में उहे ई तकियानुसी जेके ॻाल्हियूं आहिनि उहे आहिनि त इन सां रिएक्शन थो थिए, इन सां हाज़मो ख़राब थो थिए, इन सां जिनसी मक़ामी सतह ते के मक़ामी हुकूमतूं आहिनि उन को तहरुक वरितो आहे त अवाम में आगाही मुहिम ॾिजे त बाबा हीअ जेके अवां खे हिन वक़्तु ताईं जेके मफ़रूज़ा आहिनि या हिन वक़्तु ताईं जेके हिन जे ख़िलाफ़ु प्रोपेगेंडा कई वई उहा सॼी जी सॼी ग़लति आहे। वैक्सीन खां सवाइ ॿियो को हल कोन्हे कोरोना खे बचाइण लाइ। न इंतिज़ामिया जो अहिड़ो को बि अमल जेको आहे सो साम्हूं न आयो आहे, न ई जेका असां ज़िलई इंतिज़ामिया इन सिलसिले में को सुजाग थी आहे। ज़िलई इंतिज़ामिया में जेकॾहिं पुलिस जी ॻाल्हि कजे त उहे लठियूं बाठा खणी जेको आहे शहर बंदि कराइण, माण्हुनि खे जेको आहे मार धार करणु ऐं उन्हनि से पंहिंजो मास्क SOPs ते फ़र्ज़ करे उहो अमल कराईंदा। बाक़ी जेका हिकिड़ी सुजागी मुहिम हलाइजे, जीअं पोलियो जे लाइ हलाई वेंदी आहे, पोलियो जे लाइ हिकिड़ी ड्राइव हलाई वेंदी आहे, माण्हुनि बिल्कुलु ई अहिड़ो ई ग़लतफ़हमियूं हिन वैक्सीन जे बारे में आहिनि जेकी पोलियो जे बारे में पोलियो जे बारे में जेके इंता पसंद माण्हू हूंदा हुआ वज़ीरिस्तान वग़ैरह में या सवात में, उते जेका पोलियो जे लाइ प्रोपेगेंडा हूंदी हुई उहा ई साॻी प्रोपेगेंडा जेका असांजे समाज में वैक्सीन जे बारे में आहे। हालांकि हीअ हयाती बचाइण वारी वैक्सीन आहे जेका जिन जे लाइ मुंहिंजो ख़्यालु आहे त हिननि खे तमामु घणे पैमाने ते हलाइणु घुरिजे, पर इंतिज़ामिया। अच्छा निसार, हाणे इहो ॿुधाइजो त हीअ का थर्ड वेव आहे? निसार, इहा हिकु थर्ड वेव आहे, अला न करे अगरि हिन जो इहा तादादु वधे थो पियो ऐं जंहिं तरीक़े सां हिंदुस्तान में फैली आहे, जंहिं तरीक़े सां असां पंजाब ऐं KPK में ॾिसूं था पिया, त पोइ लाड़काणे जे अस्पतालुनि में एतिरी गुंजाइश आहे, बर्दाश्त करे वेंदा? कैपेसिटी आहे? लाड़काणे जे अस्पताल हिन वक़्तु जेको आहे सो गुंजाइश खां वधीक मरीज़ रखियो वेठी आहे ऐं उहो जवाबु ॾेई वेंदा ऐं उन्हनि वटि जेका आहे सहूलियतूं तव्हां ॾिसंदा त इहा तमामु वॾे में वॾी अस्पताल आहे, पर उन वटि को बि पंहिंजो ऑक्सीजन प्लांट न आहे।
यानी ऑक्सीजन रोज़ ईअं वठनि था जीअं ॿिया जेको सो मेडिकल प्राइवेट मेडिकल सेंटर वठनि जीअं था। रेस्की बिल्कुलु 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 हिननि वटि पंहिंजो ऑक्सीजन प्लांट हुजणु घुरिजे, ॿियो न त ॿिए रिजर्वायर हुजणु घुरिजे, त हिकिड़ो रिजर्वायर हुजे ऐं हीअ पंहिंजे उन समूरो जेको कारवां वारा उहो पुराणे तरीक़े सां हलाइनि था, तंहिंजे करे अस्पताल जो अमलो ख़ुदि जेको आहे उहो वेहिजी वेंदो ऐं ड्यूटियूं करण खां बि मुंहिंजो ख़्यालु आहे त एतिरी हद नौबत अची वेंदी जेकॾहिं शिदत अख़्तियार करे थी त असांजूं अस्पतालूं इहे खुली न आहिनि जो इहे शयूं। ठीकु। अच्छा ममता, तव्हां ॿुधाइजो त अगरि थर्ड वेव जेका आहे उहा पंहिंजी शिदत में तेज़ी सां वधे थी पई, पोइ सखर जी छा सूरत हाल हूंदी ऐं सखर जी इंतिज़ामिया इन हवाले सां तहरुक वरितो आहे, का तयारी करे थी पई? ही सखर में तयारी जे हवाले सां ॾिसो सॼी सिंध जी सूरत हाल हिकु जहिड़ी आहे, पर सखर में जीअं तव्हांखे ॿुधायो पिए विच में डिस्कनेक्टिविटी थी वई त हिते जेको डेथ टोल आहे उहो बि हाणे वधणु शुरू थियो आहे। कुझु ॾींहंनि में जेको हिकिड़ो सियासी घराणे मां बि फौतगी थी, उनखां सवाइ ॿिया बि ॿ केस थिया खैरपुर में जेको आहे लतीफ़ यूनिवर्सिटी में बि थी चुका आहिनि। त हिन पासे इहा ॻाल्हि हाणे ख़ौफ़ वारी सूरत हाल थोरी घणी वधणु शुरू थी आहे, पर इंतिज़ामी हवाले सां जंहिंखे चइबो आहे त के ख़ासि कम थिया विया हुजनि या जीअं निसार चए पियो आगाही मुहिम हुजे, उहा न पई नज़र अचे। एसि ताईं जो मास्क वारे मामले में बि ॾिसिजे पियो त माण्हुनि खे मास्क न हुजनि बराबरि पातल हुजनि था, मार्केटूं सथियल आहिनि ऐं जेकी सिहत जे हवाले सां तयारी हुजे उहा तयारी हिते कोन्हे। हिते साॻी उहे इन ॻाल्हि ते भाड़े वेठा आहिनि त जेकॾहिं शिदत वधी वई त वरी साॻी लेबर कॉलोनी जेकी ऑलरेडी तयारु आहे, जंहिंमें फर्स्ट वेव दौरान माण्हू आया हुआ उते रखिया हुआ त उते ई रखंदासीं, पर अस्पताल में जेके सहूलियतूं उहे त आहिनि ई कोन। गैस सिलेंडर जेके आहिनि या वेंटिलेटर्स आहिनि उहे तमामु घटि आहिनि। हिकु साल गुज़रण जे बावजूदि जेके अस्पताल जी सूरत हाल पहिरियां हुई उहा जीअं जो तीअं आहे। हुकूमत बसि अलाह जे आसिरे ते सभु कुझु छॾे ॾिनो आहे। हाणे ॾिसणो आहे त अगरि शिदत वधे थी पई त पोइ मुंहुं ॾेई सघंदा या वरी वॾी दॿाई थींदी, अलाह माफ़ी ॾींदो। अच्छा फैज़, तव्हां ॿुधाइजो त हाणे रमज़ान जो बि 15 खां 16 रमज़ान थी वियो आहे, हाणे अॻु मरहलो ज़ाहिर आहे ईद ते ख़रीदारी जो हूंदो, त हैदराबाद असां ॾिसूं था पिया त सिंध में टॉप ते आहे जिते कोरोना जो मरीज़नि जो तादादु ॾींहं ब ॾींहुं वधे थो पियो। समाजी विथी जो केतिरो ख़्यालु कयो पियो वञे ऐं जेका मक़ामी हुकूमत आहे उहा केतिरो अमल कराए सघी आहे समाजी विथी ते ऐं SOPs ते? ॾिसो, हैदराबाद जी जेकर तव्हां ॻाल्हि कंदो असल त हैदराबाद क़दरे मुतहरिक आहे, पर असांजी मुख़्तलिफ़ कार्नर सां जेका ॻाल्हि ॿोल थिए थी उहा इहा उन मां नतीजो इहो निकिरी अचे थो त जेकॾहिं डिस्ट्रिक्ट वाइज़ ते जेके ॿिया डिस्ट्रिक्ट्स आहिनि, हैदराबाद जी डिवीज़न जो हेडक्वार्टर आहे, सखर जी डिवीज़न जो हेडक्वार्टर आहे, लाड़कानू जी डिवीज़न जो हेडक्वार्टर आहे, त जेके ज़िलई अस्पतालूं आहिनि उन्हनि खे उते जे DCs खे बि मुतहरिक कयो वञे। मिसाल जेकर हैदराबाद जी अस्पताल जामशोरो, बदीन ऐं टंडे मोहम्मद ख़ान ऐं मटियारी जो ॿार खणंदी त पोइ हैदराबाद जी ज़ाहिर सिस्टम कोलैप्स करे वेंदो। अहिड़ी तरह डिवीज़न जा जेके हेडक्वार्टर्स आहिनि, तव्हां सॼो वज़न उन ते विझंदव त उतां जो सिस्टम कोलैप्स करे वेंदो। त उन करे इहे सहूलियतूं उन्हनि ज़िलनि में बि, उन ज़िले जी जेके अस्पतालूं आहिनि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्स, उन्हनि ते बि जेको आहे उते उन्हनि खे मुतहरिक करणु घुरिजे, उते सहूलियतूं मुहैया करणु घुरिजनि त जीअं कोरोना जे जेके घटि शिदत वारा मरीज़ आहिनि उहे उते रखी सघजनि ऐं बाक़ी जेकॾहिं को एमरजेंसी में माण्हू अचनि था त पोइ डिवीज़न हेडक्वार्टर में उन्हनि खे रेफर करे छॾिजे। हैदराबाद में जी इंतिज़ामिया जेको इन शिदत खे नज़र में रखंदे वधीक 4 अस्पतालनि में बि जेको आहे उहो आइसोलेशन वार्ड क़ाइमु करण जूं हिदायतूं ॾिनियूं आहिनि, जंहिंमें कोसार अस्पताल में 57 बेड, कासिमाबाद में 50, शाह भिटाई में 50, प्रेटाबाद में 15 ऐं जेका बाज़ारनि में ख़रीदारी जी रश आहे उनखे ॾिसंदे हैदराबाद जूं जेके मुख्य 11 बाज़ारूं आहिनि उन्हनि जी जेका टाइमिंग आहे उहा घटाई वई आहे, छाकाणि त माण्हू समाजी विथी जो ख़्यालु नथा रखनि। त हैदराबाद जी इंतिज़ामिया ईअं कयो आहे जो जेके मुख्य 11 बाज़ारूं आहिनि, जंहिंमें रेशम बाज़ार आहे, शाही बाज़ार आहे, अनाज मार्केट आहे, इन क़िस्म जी ॿियूं बाज़ारूं आहिनि, उन्हनि जो अॻु में ख़रीदारी खुलण जो वक़्तु 6 बजे ऐं बंदि थियण जो वक़्तु बि शाम जो 6 बजे हो, उहो हाणे घटाए सुबुह जो 6 बजे खां 2 बजे कयो वियो आहे। ऐं इंतिज़ामिया जेका आहे उहा निकिरी माण्हुनि खे इहा आगाही बि ॾियण जी कोशिशि करे रही आहे त जेका कोरोना आहे उहा वबा फैलिजे पई ऐं जेकर आवाम इन मामले में न त पोइ मुकमल लॉकडाउन तरफ़ बि सोचे पई त इंतिज़ामिया त मुकमल लॉकडाउन करे इन जेको फैलाव आहे कोरोना जो उनखे रोके सघे। ठीकु है। अच्छा निसार, अवां ॿुधाइजो त लाड़काणे में भला ईद जी ख़रीदारी जे हवाले सां
समाजी विथी जो ख़्यालु रखियो पियो वञे, SOPs ते अमल कयो पियो वञे। ऐं असां इंतिज़ामिया जे हवाले सां था ॻाल्हायूं पिया, भला आवाम ख़ुदि भला चाहे थी पई त उहो समाजी विथी या उनखे ख़ुदि अञा ताईं केतिरो को शऊर थियो आहे त भाई कोरोना ख़तरनाक आहे, समाजी विथी खां सवाइ ॿियो को हल कोन्हे? अवाम खे को बि इन सिलसिले में कोरोना जेका असां मज़ाक कया ऐं उन सां गॾोगॾु बाज़ारुनि में सुबुह खां वठी शाम ताईं जेको बि टाइमिंग आहे उन दौरान तव्हां रश ई रश ॾिसंदो आहियां। जेके बि बाज़ारूं आहिनि उन में तव्हांजी रेशम गली अची वई, शाही बाज़ार अची वई, बकरानी रोड अची वियो, बंदर रोड अची वियो, पर हर जॻह ते रश ई रश आहे ऐं को बि माण्हू ख़्यालु नथो करे। हा, एका दुका जॾहिं पुलिस जी मोबाइल या रेंजर जी मोबाइल अचे त माण्हू वरी पंहिंजा पंहिंजा मास्क संभालीनि था, थोरो परे परे थियनि था, जेके दुकाननि ते, होटलुनि ते, आइस्क्रीमुनि ते बीठा आहिनि। न त समाजी विथीअ जो को फ़िलहाल त कॉन्सेप्ट न आहे। इवन माण्हू हथ मिलाइण कोन छॾियो आहे, माण्हू अञा ताईं भाकुर पाए था मिलनि हिक ॿिए सां। त न समाजी विथीअ जो ख़्यालु रखियो थो वञे, न छा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मास्क बि इन करे था चवनि त बाबा हाणे त फ़ौज अची वई आहे, रेंजर्स अची वई आहे, उनजे करे मास्क पियो हुजे खीसे में या कननि ते चाढ़े उनखे हेठां खादीअ जो जेको आहे सो रखी था छॾनि। त प्रॉपर मास्क पाइण जो बि को ख़्यालु कोन्हे, न ई समाजी विथीअ जो ख़्यालु आहे, न ई जेको आहे सो माण्हुनि खे इहो सीरियस वठनि था। हालांकि हर घर में तव्हां ॾिसंदो त हाणे कोरोना जा मरीज़ अची विया आहिनि, पर उनजे बावजूदि माण्हुनि खे उनखे बीमारीअ खे अञा ताईं सीरियस न वरितो आहे, जंहिंजे करे इहा फैलिजी रही आहे ऐं तमामु वॾी तेज़ीअ सां लाड़काणे में फैलिजी रही आहे। अरे ममताज़, हे अवाम अञा ताईं हिनखे सीरियस छो न आहे वरितो आहे? ताकी जेका ॻाल्हि निसार बि चयो पियो त तक़रीबन हर घर में कोरोना जो मरीज़ आहे या उन कोरोना जेका आहे हर घर में पहुची चुकी आहे, उनजे बावजूदि अवाम अञा ताईं हिनखे सीरियस छो न पियो वठे? जी बिल्कुलु, जेको आहे सखर में बि सूरत हाल इहा आहे त बाज़ारूं सथियल आहिनि, माण्हू जेके आहिनि उहे मिलण जुलण खां बि न पिया मुड़नि ऐं उनखां सवाइ ख़रीदारी वारो अमल तेज़ आहे। सवाइ जेके लॉकडाउन जा 2 ॾींहं हूंदा आहिनि उनमें बि बेसब्रा ॼण लॻंदा आहिनि माण्हू। हाणे जेके उन्हनि माण्हुनि जे इनखे सीरियस न वठण जो जेको सबबु अचे पियो उहो इहो आहे त इन मुतलिक़ घणा उफ़ाद फैलिजनि पिया, एतिरियूं वीडियोज़ जेके आहिनि सोशल मीडिया ते अचनि पियूं, जन माण्हुनि खे कंफ्यूज़ करे छॾियो आहे। हिकिड़ियूं अहिड़ी वीडियोज़ अचनि पियूं जंहिंमें इनखे सॼे खे ड्रामो करार ॾिनो पियो वञे। हिकिड़े इन्हनि वीडियोज़ में इन बीमारी खे तव्हां मुर्गो इनकार कयो पियो वञे। जेकी फेक वीडियोज़ आहिनि उन्हनि तमामु घणो कमु पंहिंजो जेको आहे न इहो अदा कयो आहे त माण्हुनि में इहा वहम वारी सूरत हाल विझी छॾी अथनि। ऐं अक्सरियत ई हाणे असां ॾिठो आहे जेके बि मिसाल 10 माण्हुनि मां ॻाल्हि कजे थी वेझे थो त उन मां 7 या 6 ॼणा ज़रूरु इहा ॻाल्हि कंदा आहिनि न इहा कोरोना न आहे, इहा जेकॾहिं आहे त माण्हू इन जे करे कोन था मरनि। ही माण्हुनि में जेको जेके सोशल मीडिया ते आयल वीडियोज़ आहिनि उन हिकु त उन्हनि वहम फैलायो आहे, ॿियो जेकी आगाही वारी मुहिम आहे उहा इन सतह जी न हुजण जे करे, का वॾी कैंपेन न हुजण जे करे माण्हुनि उनखे सीरियस न वरितो आहे। छो त जेकी एंटी कैंपेन आहे, जेकी उनजे कोरोना खे वहम वारे तौर ते साम्हूं आणण वारी कैंपेन आहे, उहा हाणे वधंदी पई वञे। मुख्य सबबु इहो नज़र पियो अचे त असां वटि जेकी हिनजी सही मायना में प्रोपेगेंडा नथी आहे ही केतिरो ख़तरनाक वायरस आहे, इन जे करे माण्हू इनखे घणो सीरियस न पिया वठनि। 1 साल गुज़रण जे बावजूदि बि हुकूमत उते जो उते बीठी आहे, उहा आवाम खे इहो सही नमूने सां आगाह नाहे करे सघी त कोरोना केतिरो ख़तरनाक आहे। वॾी महिरबानी फैज़ खोसो साहब, मुमताज़ बुखारी साहब, निसार खोखर साहब। नाज़रीन, अवां सखर, लाड़काणो ऐं हैदराबाद जी सूरत हाल खां आगाह थियो त उते जेका सूरत हाल असांखे साल अॻु में अस्पतालुनि जी नज़र आई उहा अॼु बि उहा साॻी सूरत हाल आहे। हता की जेका 3 लहर कोरोना जी आहे उहा पहिरियनि 2 लहरनि खां वधीक ख़तरनाक आहे। डॉक्टरनि जो इहो चवणु आहे त समाजी विथी जो वधि खां वधि ख़्यालु रखो। इहो को वैक्सीनेशन वारो अमल आहे, उन ते अमल कयो वञे ऐं वैक्सीन जेको आहे उहो वधि खां वधि कराई वञे, न त ॿी सूरत हाल में असां वटि ॿियो को हल कोन्हे त असां कोरोना खां बची सघंदासीं। हिकु दफ़ो ॿीहर त असांखे समाजी विथी ते ख़्यालु रखिणो आहे, मास्क पाइणो आहे, हथ धोइणा आहिनि ऐं वधि खां वधि कोशिशि कबी त घर में महदूद रहबो ऐं गैर ज़रूरी कमनि लाइ ॿाहिरि न वञिबो। प्रोग्राम जे वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। असद मुमताज़ ॾींदा इजाज़त। अला भाई।